अस्सलाम नाज़रीन, मेहरान टीवी में भली कार मां हां मुबशर सोलंकी। सबका पहली एक नजर हेडलाइन ते। ईरान जा इसराइल ऐं ख़िते में अमरीकी अॾनि मथां मिज़ाइल हमला। इसराइल में मिज़ाइल हमलनि बैदि मुख़्तलिफ़ हंधनि ते बाहि भड़कियूं थी। सऊदी अरब में अमरीका जे फ़ौजी अॾनि मथां ईरान मिज़ाइलनि जो मींहुं वसाए छॾियो। सऊदी अरब पारां ईरान जा 8 ऐं कुवैत पारां 5 ड्रोन तबाह करण जी दावा। कुवैत एयरपोर्ट जे रेडार सिस्टम के नुक़सान। एयरबेस से 3 फौजी जख्मी। अमरीका ओमान मां बि गैर हंगामी सरकारी अमले के वापस घुराए वरितो। अमरीकी सदर हरम्स जो सामुंडी लंघ खोलण लाइ दुनिया खां मदद घुरी वरिती। डोनाल्ड ट्रंप चयो आहे त हरम्स जो लंघ खोलण लाइ केतिरा ई मुल्क अमरीका सां गॾु जंगी सामुंडी जहाज़ मोकिले रहिया आहिनि। चीन, बर्तानिया, फ्रांस, जापान, ॾखण कोरिया ऐं ॿिया मुल्क बि पंहिंजा जंगी जहाज़ मोकिलींदा। अमरीकी सदर जो वधीक चवणु हो त हरम्स जे सामुंडी लंघ मां तेल खणी वेंदड़ मुल्क सिक्योरिटी पाण यकीनी बणाईंदा। ईरान जे सुप्रीम लीडर मुश्तबा खामनाई जे मौत जी ख़बर अफ़वाह थी सघे थी। ईरान तकरार ख़त्म करण जे लाइ डील करणु चाहे थो। अफ़गान तालिबान ऐं ख़ारजियुनि जी अगराई ख़िलाफ़ ऑपरेशन ग़ज़ब अल हक़ जारी। पाक फ़ौज जा अफ़गानिस्तान में कामयाब फ़िज़ाई हमला। कंधार में इंतहाई अहम टेक्निकल इक्विपमेंट स्टोरेज टनल तबाह। ISPR जो चवणु आहे त अफ़गान तालिबान ऐं ख़ारजियुनि जे ठिकाणनि खे कामयाबी सां निशानो बणायो वियो। अफ़गान तालिबान ऐं दहशतगर्द कंधार में ज़ेर ज़मीन टनल टेक्निकल इक्विपमेंट स्टोरेज जे तौरु इस्तेमाल करे रहिया हुआ। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त सॼी दुनिया में मुस्लमाननि ख़िलाफ़ नफ़रत ऐं तअस्सुब जे ख़ात्मे जी ज़रूरत आहे। इस्लाम खे इंतहा पसंदीअ सां गढणु घटि ॼाण जी अकासी आहे। इज़हार राय जी आज़ादी नफ़रत पखेड़ण लाइ इस्तेमाल न थियणु घुरिजे। इस्लामोफोबिया जे तदारुक जे आलमी ॾींहं ते पंहिंजे पैगाम में सदर आसिफ अली ज़रदारी वधीक चयो आहे त पाकिस्तान इस्लामोफोबिया ख़िलाफ़ आलमी फ़ोरमनि ते मुसलसल आवाज़ उथारींदो रहियो आहे। पाकिस्तान में अक़लियतुनि खे बराबरी जा हक़ फ़राहम कया पिया वञनि।